हेलो प्रेम। हाँ अमित। अरे कहाँ हस भाई? एदे घर में। अरे जल्दी अड्डा में आ भाई। ले आ तो, चल पहुँचत। हाँ मामा, कहाँ हस? एदे दुकान खोलत हँव यार। अरे तुरंत अपन अड्डा में आ गा। ले चल आता हूँ। का होगे? कइसे यार भांचा, काबर रोवत हे? तो बताबे का होगे? अरे का बताओं भाई, अपन सेटिंग संग फिर लड़ई होगे यार। लड़ई काबर होगे, सुना। ले त सुन। आज के बाद मोर करा बात करे के कोशिश मत करबे। जेन अपन खर्चा ल नइ उठा सकत हे, मोर खर्चा ल का उठाही? घूमत हस एती ओती निठल्ला बेरोजगार असन, हर चीज बर 5 रुपया दे तो, 10 रुपया दे तो कहिके फोन पे करवात हस। ए बेबी, सुन ना। अब का होगे, बोल। 50 रुपया दे देते तो। भग रे रोगहा निठल्ला बेरोजगार। आज नहीं तो कल एक काम म जाबेच करहूँ भाई, बता तहीं ह। 100-50 रुपया दे देथे, तेखर बर ढिंढोरा पीटत हे। बता यार मामा, अइसना बोलना चाहिए? हाँ, प्यार करथँव बोलथे, इही ल कहिथे प्यार? ए काखर फोन आ? ए दे, ओखरे फोन आवत। हेलो बाबू, अब अतका भी गुस्सा मत करो। पापा मोला चिल्ला दे रहिस ना, त ओखर कोती गुस्सा ल मैं तोर तरफ उतार दे रहेंव। तोर बर 50 रुपया का, 500 फोन पे कर सकत हँव। हेलो, ले तोला बात नहीं करना हे ना, मत कर। आज के बाद मोर से बात करे के कोशिश मत करबे। ब्रेकअप, रोगहा नहीं तो। ए दाई। अउ तैं हरे साले, जय भल्लार देव।